लगलग अवस्था पर था ए आगे कोई सा रास्ता मुझे का नो सुख रे दादा करे हम भी रास्ता दे तो नदी सोए भी है तो एटा चार मो देखते मो देखते मो तो एटा कोलो आते ओ सिंगल नहीं माथे सारे ऊपर सिंगल हां कर सिंगल ओ খালকে তুমি খেলারে খেলে নিয়ে খালকে তাই উঠছে না কই তো ভালো করে লেখ করে হারে গেল বুঝলাম দুইটা ভালো লাগে একটা করতে মামার বাবু তো আমার বেশি কালকে থাকে মাছ না শুনুন।